नाचे मन मोरा मगन दिगदा दिगी दिगी, नाचे मन मोरा मगन दिगदा दिगी दिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन दिगदा दिगी दिगी, नाचे मन मोरा मगन दिगदा दिगी दिगी। ता धिनी ना ना धिनी नृत्य चलत हे, वो तो संगीत शास्त्री जी देवलोक में बाज गाज चलत हे, कोई मामूली बात थोरे। बड़े बड़े उर्वशी, रंभा, मेनका, अप्सरा, एमन नृत्य करत हे, पाँव म घुंघरू बांधे हे, चले लग गे ददा। ता के पग घुंघरू बांध मीरा नाची थी। के पग घुंघरू बांध मीरा नाची थी। के पग घुंघरू छम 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 नाचत हे। एक झन ल मोजरा दिस तहन दूसरा डांसर आ गे। तिही च मोजरा पाबे दुखही, हमू नाचबो की। वो गप गप ले तोप डारिस अइसे। घूंघट ला वो शुरू करे हे ददा। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तोपत हे, फेर उघारत हे। ओला मोजरा दे लग गे। ये देवता मन नाचा देखे में समय बिता दिस। कइसे? नाचा देखत देवता मन। एती विश्वामित्र के तपस्या बढ़िस नहीं, त देवलोक डोले लग गे ददा। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। आसन डोले लग गे, आसन डोलिस, इंद्र कहे लग गे, अरे, मैं अतका तपस्या, अइसने तपस्वी नइ देखे हों जे इंद्रासन ल हला देथे। हो सकथे राजा हे, अयोध्यापुरी के राजपाट ल छोड़ के साधु बने। अउ एकर मन में लालच होही इंद्रासन ल पाए के। तब एक काम करो, ना रहे बांस न बजे बांसुरी। ए तपस्वी के तपस्या ल टोर दव। प्रेम से बोल दुर्गा। जय। ये मृत्यु लोक में आज भी प्रभाव हे। अच्छा भजन कीर्तन करबे नी, त कोनो न कोनो विघ्न बाधा आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। रहा तो भगवान के कतका प्रेमी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। विश्वामित्र महाराज तपस्या में लीन हे, दियार जग गे हे, बड़े-बड़े सांप डेरू मन डेरा बांधे हे, है नी? अउ ऊंचे, हाँ, मेनका अप्सरा ल भेजे लगे, मेनका कथे, काय महाराज, जा वो तपस्वी के तपस्या ल टोर देबे, जा, है नी? तोर में अतका सुंदरता हे, हाँ, त तोर में गुण हे, कला हे, नाच कूद के ओकर तपस्या ल बिगाड़ देबे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। बिहनिया के बेरा हे ददा, है नी? उही जंगल में उतरे लग गे देवलोक ले मेनका अप्सरा। शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया, जंगल में जाबे तब मिलथे वो चिरई मन। अउ वहू मन भगवान के नाम जाप करथे, श्याम, श्याम, अइसे कहत रथे। जंगल में जाके देखव, मइनसे सुत उठ के राम नइ कहे, लेकिन वो पशु पक्षी मन भगवान के नाम लेथे। हाँ, श्याम, श्याम, नान नान रहिथे चिरई मन कही, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहत रथे। हमन चाँव चींव करत हे कथन, चाँव चींव नइ करे ददा, भगवान के नाम लेथे। एक ठन वह बादर में चटक गे के सही रथे चिरई, है नी? वो लमगोड़ी चिरई कथे। अई कन्हैया हे वो, सिंह। अई कन्हैया हे वो, सिंह। अई चटक जथे वो। अउ बादर में पान ह चटक गे हे, वो पान नइ होय बहिनी। हाँ, वो चिरई, अउ वो चिरई उल्टा सुतथे गोड़ ल टांग के अइसे। रामायण में वर्णन हे, रावण के घमंड के बारे में उपमा दे हे, अउ तुलसीदास जी महाराज अइसे गोड़ ल टांग के सुतथे वो चिरई। कइसे? सब चिरई मन पूछिन ओला गा, ते कइसे अइसे टांग के सुतथस भइया? हमन अइसे टांगथन ते तुलन जथन। अउ ते कइसे अइसे टांगथस? वो गोड़ ल कोनो टांग के सुतथे का? इहाँ सारंगढ़ में वो डोर में बांधे रहिबे ते सोझ हो जाय। कथे गोड़ ल टांग के सुतही, वो चिरई उसने सुतथे, गोड़ ल टांग के ऊपर डहर। तब चिरई मन पूछिन, कइसे ते अइसने गोड़ ल टांग के सुतथस भइया? वो कहे लगे, देखो रे, अतका बड़ बादर ऊपर में टंगाय हे, अउ सबो झन सुते हन, अउ बादर गिरही चपका जाहूं, तेकर ले मैं गोड़ ल टांग देहूं। बादर गिरही त मैं अरहजहूं कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। चिरई के रोके सरग रुकही गा, देखव। है नी? तो चिरई मन कलोर करत हे, भजन करत हे, बिहनिया के बेरा हे ददा। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आजा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अप्सरा उतर के, शीतल मंद सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे। हाँ, वो साधु ल खोजे लग गे गा। उइच उइच करा घूमे, लेकिन साधु नइ दिखत हे। काबर? वो तो तिहार चघ गे हे ना, तपस्या म लीन हे, शरीर के सुध नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने बइठे रहतिस त देखते, वो तो तिहार चघ गे हे, वाल्मीकि बन गे हे। अइसे तपस्या करे पहिली के महात्मा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी हमन तपस्या करे सकबो? एक दिन के उपास ल बने नइ रह सकन तेला। अभी नवरात्रि उपास कम चलत हे गा? हाँ, हर साल रथस या? हाँ, हाँ बहिनी, हम हर साल उपास रथन। हाँ, उपास कोन ला रहे के? जे बने शरीर बने हे, मोट डांठा, रेंगे बुले नइ सकत हस, बइठे उठे नइ सकत हस, ते 9 दिन ले झन खाए को कनी सटक जाबे। जे लिड़िंग लाड़ंग हे, जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तप नइ तपत हे उपास रहे। नहीं, मैं हर साल रथों या नवरात्रि, हव। हर साल नवरात्रि रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे। का मतलब हे तोर पर उपास रहे से? उपास लांघन ल उपास रथे का? उही ल उपास कथे। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। अभी सब भोजन पा के आए हे। हम पाए हन, आपो मन पाए हो। अब भगवान के कथा श्रवण करत हो ना, तो हृदय में भगवान के निवास हे। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपास हे ददा। लांघन ला उपास नइ कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हृदय मन में श्रद्धा राखव, विश्वास राखव, है नी? वो माता जी आहे तेकर प्रति, है नी? 9 दिन ले पूजा करत हो तो ओकर चरित्र चित्रण हमर ऊपर झलके, तब ते उपास रबे ते बनही, है नी? आजकल कहाँ पाबे? एक दिन के उपास ला बने ढंग से नइ रहय आदमी। काली उपास रहना, आज व्यवस्था करवाई। केरा लानबे गा, काली हम उपास रबो कथे। त ते उपास हस त केरा से का मतलब हे तोला? दूध ल चाय मत बनाहू, हम पीबो कथे। त शरीर ल बोजत हस, काला उपास? ओला हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, का लाग करे उपास धास हे तेकर संग। त उपास ह समझ आथे, ये धास ह काय? वो तो धांसे हे शरीर, सेव केरा। वो तो हमन जीवन भर रहि जबो उसने। कइसे? अब अब्बड़ उपास हमर छत्तीसगढ़ में। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिस गा। का वह बेटा उपास? ओकर दुख ल नइ भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहाथे, तोर सेती उपास रथेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। त उधान नइ ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे मल रे, कम लुगरा अमरई चले। कइसे? भांची उपास, भांचा उपास। अब तीजा फेवरेट हे ददा तुंहर तीजा। मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटराक नान। तीजा उपास हे, फेवरेट उपास ही का, आधा रात ले करू भात खाथे, आधा रात ले करू भात खाही तिजहारी मन, ते पूछ देबे तोर बर घुसिया जाय, कहाँ जात हस? वो कथे, "ठल लइका ल, हमन करू भात खाय जात हन।" वो लइका ल पटक के रेंग दिन, आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नइ सके। अउ बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते या, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो।" फेर काकरो जांगर नइ चले ददा। लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे। तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत हे ददा। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास हस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे।" कइसनो रहय, बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय, बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेनका अप्सरा खोजे लगे महात्मा ल ओ जंगल में, लेकिन नी पाइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहिच करा घूम फिर के, लेकिन पाइस नहीं। इंद्रदेव कहे लगे, महाराज, वो तो जंगल में नहीं है, तपस्वी हस कथस, कहाँ है? अरे, वो वाल्मीकि के रूप में परिवर्तन हो गे हे, है नी? शरीर में दियार चघ गे हे, दियार। कइसे? उही तो साधु हे, अतक तपस्या कर तब आसन डोलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करों महाराज, वो तो दिखबे नहीं करत हे। अउ जंगल में कतको वाल्मीकि बने, कतको भीम हो रहा है, कते साधु एक मैं का जानंव। त एक काम कर, पानी गिरवा दे उहाँ जंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पानी गिराबे ना, तब वाल्मीकि ह घुर जही, पानी में बोहा जही दियार ह, अउ साधु मोला दिख जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो वरुण देवता पानी बरसाय लग गे दादा, बादर गरजत हे, चिड़ी, हाँ, बादर गरजे लग गे, पानी बरसत हे दादा। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो। बजाव ना वो, ओल्ड गाना हे, वो डोकरा जमाना के गाना हे। अभी टीवी में भी मिंदे हे। कइसे? हाँ, पहिली गड़गड़ गड़गड़ पानी बरसे, बादर गरजे, अब के पानी ठिकाना नहीं परे। त आजो आए हन तब पानी कइसे गिरिस हे? पानी सीटी रे सीटी गिरत हे जी, पानी सीटी रे सीटी गिरत हे जी। सीटी सीटी में का ठिकाना परी? अब पहिली के पानी, तब गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। चिड़ी, बादर गरजे लग गे, जब पानी बरसिस दादा, त साधु तपस्या में बइठे रहय ना, त दियार निकले रहय, त छक छक ले धोवा गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े बड़े सांप डेरू रहय, तेमन सब भागे लग गे। साधु पानी गिरिस तेमे छक छक ले धोवा गे, गोरा नारा साधु। अउ विश्वामित्र महाराज राजा रिहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे मेनका, अब देख साधु तोला दिख जाही। देखिस साधु विश्वामित्र ल नहीं, ये अप्सरा मोहा गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अप्सरा मेनका मोहा गे ओ साधु ऊपर। त तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अप्सरा हे ना, उसने साधु नहीं देखे रहिस ददा। हाँ, अब मृत्यु लोक में अतका सुंदरता हे, भले मरथन ते मरथन, हर चीज के उपयोग करथन। देवलोक में कहाँ के नदिया नरवा पाबे? इसने नवरात्रि बैठही कथस उहाँ, दुर्गा दाई नहीं बैठे। त गा, कहाँ गणेश बैठही, कहाँ दुर्गा बैठही, कहाँ गौरी गौरा, कइसे? न उहाँ तरिया नहीं हे, झरना नहीं हे, हे नी? कोई चीज के सुविधा नहीं हे। जतका भी सुंदरता हे मन मृत्यु लोक में, तब तो देवता मन तरसथे इहाँ आए बर। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। देवता मन तरसथे मानव तन ल पाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मानव तन भगवान दे दे हे, त कम से कम कर्म ल बना के रखव। कइसे? परब में कम से कम नियम धरम ल जानव, तब ओतको नहीं जाने आदमी ह। पसु ल गए गुजरे हे, नवरात्रि लगे, गणेश पक्ष होय, पितर पाख होय, हमला बॉयलर खाना हे गा, तमाशा खतम कर। आदमी खाना अउ पीना में मर गे आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पसु घलोक माथा टेकत हे। कम उपास निकले हे, सावन सम्मारी पशुपतिनाथ। कइसे? जब ले प्रदीप मिश्रा के शिव पुराण चलत हे, शंकर जी चर्चा राजा। हमर करवार साफ करे हे। अरे कथा बोलइया मन संभालो रे भइया, मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे कहीं। इतना दिया बरथे जी, पहिली शंकर जी के मंदिर में एको ठन दिया बर गे तब बड़े। वो पुजारी दिया बार दिस ते बार दिस। कइसे? नी बारे तब वो ठीक हे, चल। अब अभी जब ले पशुपतिनाथ के पूजा चलत तब ले इतना दिया बरथे त मंदिर में जगह नहीं हे दिया बारे बर। हाँ, वहाँ कुकुर मन मीटिंग हो गे हे, गांव के सब कुत्ता मन हे। चलो रे, आज शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। नहीं, नहीं। ते दिया बार के निकले त झपटिस गा, पिसान के दिया हे वो। कम से कम पशु ह घलोक माथा टेकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन मनसे अतका गिर गुजरे हे, वो सम्मार जाने, मंगल जाने, कोई दिन ल नहीं जाने। कम से कम 7 दिन में एको दिन ल त मानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको दिन तो तोर व्रत ल बने राख ददा, उही पुण्य हे, अउ उही में हमला तरना हे। त ओतको नहीं, कई झन मन तो अइसे हे कि रोज के रोज ओमन ला केवल मांस अउ दारू में मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव तन धारण करे हो तो कम से कम अच्छा चीज ल ग्रहण करव। कथा ओकरे बर बनथे, ये देवी देवता ल बइठारथन तो ओकरे बर बइठारथन कि कुछ आचरण हमर ऊपर झलके। कइसे? जोत ल जला दे, नव दुर्गा ल बइठार दे, 9 दिन ले दई दई का, 10वां दिन में तरिया म बोर दे। हो गे का? अइसन बात नहीं हे रे भइया, हे नी? ओकर आचरण, हमर चरित्र चित्रण होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब माता कृपा हमर ऊपर हो जाए, चरित्र चित्रण हो जाए, वो दुर्गा के आराधना करत हन तो ओकर सद्गुण हमर ऊपर झलके, तब दुर्गा पूजा करत हन ते सफल। तब जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। ओ जग जोत जवा, सब ताली बजाव, नी बजही देवता चघही, मैं बता दे, मोला कर नी लागे। हाँ, सब ताली बजाना हे, जे नी बजही देवता चघहूँ मैं। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जगमग जगमग जोत जलत हे, चहुँ दिस करत हे अंजोर। जगमग जगमग जोत जलत हे, चहुँ दिस करत हे अंजोर। जगमग जगमग जोत जलत हे, चहुँ दिस करत हे अंजोर। जगमग जगमग जोत जलत हे, चहुँ दिस करत हे अंजोर। चहुँ दिस करत हे अंजोर हो मैया, चहुँ दिस करत हे अंजोर। जगमग जगमग जोत जलत हे, चहुँ दिस करत हे अंजोर। चहुँ दिस करत हे अंजोर हो मैया, चहुँ दिस करत हे अंजोर। जगमग जगमग जोत जलत हे, चहुँ दिस करत हे अंजोर। जगमग जगमग मैया, जगमग जगमग हो। जगमग जगमग मैया, जगमग जगमग हो। जगमग जगमग हो रे हो, जग जोत जवारा, जगमग जगमग हो। जग जोत जवारा, जगमग जगमग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में गोलू मोहनी की ओर से 40 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, गब्बर बरेठ से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मेनका अप्सरा रहिथे हा, विश्वामित्र ल देख के मुग्ध होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई ये साधु घात सुंदर हे दाई। अइसने मोला पति रूप में मिल जातिस त जीवन सुधर जातिस। देख, वो तपस्या बिगाड़े बर अपने मोहा साधु ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विश्वामित्र तपस्या में बइठे तेला जाके घेरी बेरी ओला छुए लग गे, प्रणाम करे लग गे। अब घेरी बेरी छुइस तब साधु के नेत्र खुल गे गा। देवलोक के अप्सरा हे ददा, हव, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। वो तो इसने सुंदर हे। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे हे तेमा। हव, हाँ, जाना भी सिटी में जाना, आम मोट के रेंगत होही। खाना खा लिए कथे, नहीं खाई, दू खाई, आधा रात हो गे। वो डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ दिल। नीचे देखो ना, अच्छा, मार्केट वार्केट जहू त। हव, यहाँ भांवल काट डारथे, हम देखेन तेला कहाथन। ई छोकरी हो छोकरा, ई भांवा फबही ते सब के। अब एला मुड़ देबे त, वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल एला मुड़ दिस। अब मुड़ दिस ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो अइसे धनुष बनाथे। अब ले रंगाई ते रंगाई जी नहीं जुड़ाय, हाथे में लगाथे। का कथे हो? हैं? हाँ, लिपस्टिक का? हाँ, वइसे ऐंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जात हे। उसने देखथों कहि दे तो घुदे और रणचंडी दई आत हे कहे। मैं नहीं कहा था मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, अब फब जाथे का ना मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। हे नहीं? अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत दिही त लहू चूके सही नहीं दिखही। त फब जाथे का ना मेकअप ददा, हे नहीं? ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए बाबा। इधर के मन छुट्टी, कई झन तो अइसे करे। अई भजस नहीं आ, तोला का करने दुखही, आय खान नहीं आय का। उसने मत कराओ, ताली बजाओ, हे नहीं, ओकरे बर हे, जहाँ भी बइठो, कइसे करबो, छोटे जगह हे दाई ददा हो, जोन व्यवस्था बन पाइस, बिचारा मन बना दीन, जहाँ भी बइठ के श्रवण तो कराओ, भजन ल ताली ल बजाओ, ये पुण्य अब्बड़ मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाथ ऊपर सब ल ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। भले छोटे प्रोग्राम सही लागथे, लेकिन एकर ले दुनिया में कोई बड़े प्रोग्राम नहीं। भगवान के नाम लेबे ते, तेकर ले कोनो बड़े प्रोग्राम हे का? कइसे? हाँ, अभी शिवरी नारायण में शहनाज अख्तर आ रहिस। शहनाज अख्तर भले मुसलमानी हे, लेकिन भगवान के, हाँ, भजन कीर्तन गाथे, लेकिन एक ठन गलती कर पारिस हो अभी। हाँ, गाना गात रहिसे, जेमन ला नाचना हे, तेमन स्टेज में चढ़ जाव कि अतका चढ़ दिन तो स्टेज ह टूट गे। उसनो का काम के तोर कलाकारी? अरे तो तोला बलाए हे गाय बर, त सबो झन ला चढ़ा देबे। अब सबो झन आए हो, अब स्टेज में चढ़ जाव कबो, त हमन कहाँ जाबो? भाई, वो कलाकार के अउ श्रोता के अलग पद हे। कइसे? श्रोता वजन रखथे, जमींदार हे वो। हमन चौकीदार हन, हमन टंगाए हन। फोसवा टंगाए रथे नी, हमन, हाँ, चौकीदार हन, तुमन जमींदार। वजन रथे ते तरी डहर जाथे, अउ फोसवा रथे ते ऊपर डहर जाथे। त शहनाज अख्तर ह वो गरु मन ल ऊपर में चघाइस, तोर बबा के लागत हे वो पाटा सही। सब्बो पड़-पड़ ले टूट गे, अउ स्टेजे टूट गे, काला गाना गाही, अपन घर भागिस बिचारी। वो चेत गिस ओही कान पकड़ के, आज ले नी बलांव ददा कहे। सीढ़ी नारायण के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, श्रोता वक्ता में अंतर हे भाई। श्रोता हजारों के कथा सुन के बइठे, तोर ले ज्यादा ज्ञानी हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो हजारों मति वाला हे, त एक झन मति वाला ओकर संग सकबे, त श्रोता ल प्रणाम करना चाहिए। श्रोता हे त भगवान के रूप हे, अउ ओला प्रणाम करके जे कथा आरंभ करथे, ओकरे कथा सफल होथे। अब मैं भोंगा चांदो कथे ते नी चले वो, वो दू चार दिन में ठप होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, तहू मन इधर के मन। अउ जे भजन नी करे ते भक्क ले देव। जा सुतबे, इहाँ जगह नी पुराथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। दागा, राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। अइसे कनी, एको कनी भगवान बर टांगो। दुर्गा माता ल देखत हो नी, दुर्गा माता वो आठ ठन हाथ ल छतरा दे हे अइसे। दुर्गा माता जी हे, आठ आठ ठन ल अइसे। बेटी, तुमन करम करो रे, फल दे बर मैं आए हूँ कहे। त कम से कम मांगे बर तो हाथ ल उठाओ, बिना मांगे कोई चीज नहीं मिले। तब मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले। तुमन ला नी लागे का मांगे ला? हाथ ल नी टांगे हो ते मन ला कहा। हमर मन कर तो सबो हे, लुगरा कपड़ा सब हे, काला मांगबो कहे। हे नी? जीवन में मांगना के सार हे, देवी देवता के दरबार में झोली फैलाना पड़थे। उही तो दाता हे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। भर दिही माँ शेरा वाली, भर दिही माँ शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। भर दे झोली, भर दे झोली मेरी या मोहम्मद, तेरे दर से न जाऊंगा खाली। भर दे झोली, भर दे झोली मेरी या मोहम्मद, तेरे दर से न जाऊंगा खाली। भर दे झोली मेरी या मोहम्मद, तेरे दर से न जाऊंगा खाली। भर दे झोली मेरी या मोहम्मद, तेरे दर से न जाऊंगा खाली। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। हाँ, कहीं मांगना हे त मांग ले, बघवा आथे, बघवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। विश्वामित्र ल देख के मेनका प्रसन्न हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेनका अउ विश्वामित्र एक दूसरे ल देख के प्रसन्न हे, दोनों झन देखिन हे, मन में प्रेम हो गे दोनों में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज, हे नी? हाँ, देवी, आप कोन हो? कथे, मैं देवलोक के अप्सरा हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र देवता मोला भेजे रहिसे कि आपके तपस्या ल टोर देतिन कहिके, लेकिन नहीं, मैं आप ऊपर मुग्ध हो गे महाराज, आपके चरण के सेवा करना चाहत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। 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 सूरत तेरी बड़ी है प्यारी, अखियाँ है नूरानी। सूरत है तेरी बड़ी ही प्यारी, अखियाँ है नूरानी। नजर उतारूं तेरी जोगी, जाऊं मैं बलिहारी। नजर उतारूं तेरी जोगी, जाऊं मैं बलिहारी। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र अउ मेनका दोनों में प्रेम होगे। हाँ, एक दूसरे ल जयमाला पहिरा दिन, गंधर्व विवाह होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गंधर्व विवाह करके कुटिया बनाए हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर्ण कुटी बनाइन अउ ऊंचे निवास करे लगे। कोन? मेनका अउ विश्वामित्र महाराज। अतक सुंदरी मेनका रहिस हे तो विश्वामित्र मुग्ध होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी के दाम्पत्य सूत्र जुड़ गे, गिरस्थ आरंभ होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे पर्ण कुटिया में, हाँ, निवास करे हे, पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र जुड़े हे। जंगल के कंद मूल फल ल खा के जीवन बितात हे। साधु मन पहिली उसने जीवन बिताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा होगे भगवान के त मेनका माता गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती रथे ना, ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नइ दिख सकत हे। वो दिन भगवान के वरदान, नइ तो ओकर ले ज्यादा गहना गुट्ठा तो ढेड़हिन सुवासिन मन पहिर रथे। टिंग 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 करत रहे, घुच ना या, तोला देखबो, तोला देखबो, कहे। वो दुल्ही दूल्हा ल देखही वो दिन, दूसरा ल नइ देखे, भगवान के वरदान। दूसरा वरदान माता मन गर्भवती रथे ते समय, हे नी? चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मेनका महतारी। गर्भवती हे कोन? मेनका माता, हे नी? अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो ते माता मन अच्छा चीज के अनुसरण कराव, भगवत कथा के अनुसरण कर। कइसे? गीता रामायण के पाठ कराव, भगवान के राम कृष्ण के दर्शन कराव, त बालक होही त उसने राम कृष्ण सही होही। कइसे? लड़की आथे त राधा अउ सीता जी असन होही। हाँ, त कहाँ पाबे आजकल? गर्भवती रथे ते मन कथा कहानी नइ सुने। अच्छा नया कुड़ेरा वाला आहे ते कथा सुने, मैं नइ जांव बहिनी, मोला अंदरोटी आथे ते। हम कते कर बइठे रहबो, हम बइठे नइ सकन। भले वो टीवी देख के समय बिता दी। आ बच्चा ढिसुम, हाँ ढिस, अउ ला देख तोरो टूरा ढिसही उसने। कइसे? जन्म से लइका के संस्कार बनथे, गर्भवती हे, ते माता मन अपन संस्कार ल बनाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ते रात दिन टीवी देखबे त लइका ही ते उसने ढिसइया होही। कई झन माता मन कथे, "ये टूरा मोर कहाँ कहाँ मोर कोख में आ गया।" जेला पाथे तेला लतियाथे, कथे, "हाँ, तहूँ ढिसे हस उसने।" हाँ। टीवी देखे तेला उही उतरथे, अउ काय? संस्कार कहाँ जे? जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा ठिकाना नइ हे, त लइका का ठिकाना रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली माता पिता संस्कारित होना पड़ही, तब वो लइका संस्कारित होथे। हाँ, लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। एक झन उसने माता रहय वो, ओकर नानचन लइका, अउ समूह में जुड़े रहय, समूह। ग्राम संगठन सुकुरदुम हो जाथे। अब वो जब ले वो समूह निकले, हमर ददा मन सजा हो गे। लेन वो चाय बना का तो, मैं अध्यक्ष हूँ, ते मीटिंग हे। हाँ, ते चाहा ल बना पी अउ मर घर में रहे रहे। वो मीटिंग जाही वो। बनिहार नइ मिले हमर डहर। चल न बहिनी, आज एक बार, वो मैं नइ जाऊँ बहिनी, मैं सचिव बने। बैंक जात हे ते पइसा निकाले बर। वो अनार के आदमी जाने ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। ले त बहिनी, पेटराल ल भर दे कबे तो, अई मैं नइ जानों बहिनी, चपरासी ल भरवाथों कही। ओकर मेकअप ल देखबे नहीं, केसियर लजा जा। अतक मेकअप ददा। कइसे? उसने समूह में जुड़े रहय एक झन माता, ओकर नानचन लइका। अउ मीटिंग, ओ लइका घलोक लग गे गा, समूह वाली मन बइठे रहय त, हफ्ता पइसा जमा करत हे। अउ दुए झन के जमा करिस तहन ओ टूरा खड़े हो गे, नानचन लइका हे। मम्मी, कथे, "काय?" "इक्की," अइसे किहिस गा, नानचन लइका नइ होथे वो। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" "हाँ, चल बेटा," कहिके ले गिस। इक्की करवाइस, दुए झन के जमा करिस, ओ टूरा फेर उठ गे गा। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" एक घांव नइ करते तो कहा घेरी बेरी, चल, फेर ले गिस केचकात ला। फेर इक्की करिस, फेर आइस, दुए झन के जमा करिस, ओ टूरा फेर उठ गे गा। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" घुसिया गे ओ समूह वाली मन। "ये अपन लइका ल का लाने हो इहाँ? इक्की चिक्की कथे तेला। हमन मीटिंग नइ बनाथे।" अउ उसने किहिस त कनौट नइ लागिस हो। अपन के लइका कइसन रहा? दूसरा बोलथे त अच्छा नइ लागे। कइसे? घर में आइस तहन कहे लगे, "बेटा," कथे, "काय मम्मी?" "इक्की लागही त इक्की जाहूं कहि झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं," कहा। "गाना गाहूं कहि कबे।" ओ लइका सीख गे ददा। बिहान दिन फेर मीटिंग गिस, हफ्ता पइसा जमा कराथे, ओ लइका खड़े हो गे। "मम्मी," कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन ओकर माँ कथे, "ले चल बेटा," समूह वाली मन कथे, "अई कन्नी गातिस हे, हमू मन सुनतेन।" ओ का गाना हे तेला ते थोरे जानत हस, ओ तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेला गाना गाबो कहा। अब तीजा चल दिन, तीजा, तीजा वो। अब तीजा जाबे, छोटे लइका ल घलोक लेगथे। ओ लइका ल धर के गिस त ओकर नाना ल देख डारिस ओ। "नाना जी," कथे, "आ भइया, आ, आ, आ।" नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश हो गे। खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात होइस तहन ओकर, हाँ, लइका कहे लगे, "नाना," "कइसे?" "मैं तोर संग सुतहूं भई," किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई मोर संग सुत जा।" ओकर दई अलग सुत गे, ये गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटा के उठ गे ददा, टूरा हा, हे नी? "ये नाना, ये नाना," किहिस, आधा रात के बात हे। "ये नाना, ये नाना।" डोकरा सुते हे, नींद परे हे, नाक बाजत हे। डोकरा मन के अब्बड़ नाक बाजथे, काबर? ओकर नाक ह घोला जाय रथे। सियनहा मन के नाक अब्बड़ बाजथे, घटारारा, फरारा, घटारारा, माता मन गारी देथे, कई झन तो केचक देथे, "अइसे नइ सुतस, घटर घटर करत हस, कमाय धमाय रहिबे दई, एकर घटारारा, फरारारा मरत रहिबे।" कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हट जही ते। कइसे? अउ जवनहा मन के अटकथे, जवनहा मन के हे। अइसे करही ओकर, काबर ओकर में कार्बन आ जाथे गा। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, माता मन के डबल पॉइंट। दाई मन के दू किसम के बाज, पहला नंबर के कइसे बाजही दाई मन के हे? सिनी पीटी, सिनी पीटी कथे तक। अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे मऊ त कति ल हवा जाही। छेकानी जाथे, त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। डोकरा सुते हे, नाक बाजत हे, ये टूरा आधा रात के उठ गे। "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे हे, चल सुत कहि चपक के सुता दिस गा। त इकी लागही ते सुतही जी, नइ सकी टूरा हा। एक कनी होइस तहन फेर उठ गे। "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नइ गाबे जी, अभी सब झन सुते परे हे, अउ बिहनिया गाबे, सबो झन सुनबो।" अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ काय लइका, ओला जोर से इकी लागत रहय बिचारा। नइ सकिस गा, फेर चपक के सुता दिस, नइ सकिस टूरा उठ गे, कहे लग गे, "ये नाना, ये नाना," कथे। डोकरा रटपटा के उठ गे, आँखी मुंदा हे, कहाँ कहाँ दोकहा ल सुता डारे। "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नइ गाबे?" "अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इच कर गाबे रे?" "हाँ।" "अभीच गाबे रे?" "हाँ।" "ले त मोर कान में फुसुर फुसुर गा," किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। "ये का हे?" कथे, "ई तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" "उसने ज्ञान में आगी लग जाय," किहिस। अब वो नाना ही सही के दूसरा थोरे सही थी ददा। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। रखना हे। गर्भवती होगे मेनका माता, समय बीते लगे, 7 महीना, 8 महीना, 9 महीना बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 9 महीना बीतिस ना, तब तो विश्वामित्र ल ख्याल आ गे रे, मैं तपस्या करत रहेंव, आज ये नारी के सुंदरता म फंस गेंव, 9-9 महीना ले इहाँ समय बीत गे, अउ गर्भवती हे, अब तो सहारा बन जाही कहिके 9 महीना बीतिस अउ विश्वामित्र कहे लग गे, मेनका, अब तोर गर्भ से, हाँ, पुत्र हो या पुत्री आ जाही, उही ला देख के ए कुटिया म निवास करबे। अउ मैं तपस्या करे बर चले जात हंव कहिके विश्वामित्र धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, चले लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेनका रोए लग गे, प्रभु, मैं तोरे ऊपर प्राण ल ओधाए हंव, अब आज ते मोला छोड़ के जात हस। रेणु, हाँ, मेनका ल कहे लग गे, हाँ, विश्वामित्र कथे, हाँ, मेनका, मैं तपस्या करे बर राजपाट ल छोड़ के आए हंव, अब उही गिरस्ती म फंस जाहूं त फेर का मतलब हे? भगवान भरोसे ये कुटिया म निवास कर, कुछ दिन के बाद, हाँ, पुत्र हो या पुत्री आ जाही, ओकरे संग जीवन बिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले जात रहा रेणुका ल अतका, हे नी? हाँ, मेनका ल अतका दुख हो गे, त प्रसव दर्द आ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ददा, प्रसव दर्द होइस तब तो विश्वामित्र दौड़े लग गे, उही करा प्रसव होगे, जनम आगे कन्या के। एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी। एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या अवतरण होगे, अति सुंदरी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो न वो नजर टीट लग जाही। एक दो त्री 50 उंगरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, हे नी? ये लइका के, हाँ, मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। गोरा ना। ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, लइका के गोड़। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? लइका पैदा होथे, दांत रथे का? नी रहय ना। अउ नहीं हे तब, हाँ, दूध के व्यवस्था करे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गोठिया मत, ओकरे सेती तोला बताइस का? गोठियाबे तो हाथी जा। तोला चेताए हे तब ले नहीं चेतात हे। चुप रबे ददा, सबो काम ला करे बर मैं आए हंव। हाँ, शांति बना के बैठो। हाँ, बदनाम झन करो तो, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला सबो, हाँ, गोठियाए लागथे। मोर कर बड़े नहीं हे, छोटे नहीं हे, मोर बर सब बरोबर हे। अउ भगवान के कीर्तन भजन में कते बड़े अउ कते छोटे, कइसे? हाँ, इहाँ नेता के काम नहीं हे, नहीं इहाँ कोनो गरीब के काम नहीं हे, सब ला बरोबर एक बरोबर देखथन हम। हाँ, अब गड़बड़ होही कार्यक्रम तब सब बर हम खराब हन, मैं बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति बना के बैठव, कथा श्रवण करना हे तो ये वो कबे तो नाचा नहीं होय, ये शांति बना के कथा सुने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब लइका पैदा होथे त दांत रथे? नी रहय, दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी के जिए हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। गोठियाबे सब चासनी फेंका जही काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। जोरदार कन्या पैदा आगे, विश्वामित्र अउ कन्या ल देखिस हे, अउ मेनका ल कहे लगे, मेनका, ए दे कन्या आगे लक्ष्मी के स्वरूपा, ए बेटी सन में जीवन बिता, अउ मैं तपस्या में जात हंव कहिके धरिस कमंडल, अउ चले लग गे विश्वामित्र ह गा, त गा, तपस्या में निकले लग गे। तब जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल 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 झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजे रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजे रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र अउ कन्या ल सौंप दिस अउ चलते चलिस। कन्या पैदा हे, ओतकी जुवार देवलोक से इंद्र, हाँ, पहुंचे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वही समय में इंद्र जी आवे, वही समय में इंद्र जी आवे, वही समय में इंद्रदेव आवे, वही समय में इंद्रदेव आवे। वही समय में इंद्रदेव आवे, वही समय में इंद्रदेव आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जिला भूतपूर्व जिल्दी भूतपूर्व सरपंच, हाँ, उदयराम यादव, सुशीला बाई, सुशीला स्वर्गीय, हाँ, स्व सहायता समूह अध्यक्ष जिल्दी, शत्रुघ्न, लालू, दौलत, यामिनी, गगन, रिद्धि अउ भव्या के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान के चरण कमल में भगवान मनोकामना पूर्ण करे। एक ठन समूह वाली मन के आगे 500। अउ के ठन हे तेला तुमन सोच लेव दादा। राधा रामेश्वर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। उमेश चौहान, हाँ, आबकारी विभाग से 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। चैतन, चैतन जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर विश्वामित्र कन्या ल देखिस अउ अपन तपस्या करे ल चल दिस। कन्या पैदा हे, ओतकी जुवार इंद्रदेव पहुंच गे। मेनका प्रणाम करे लगे, प्रणाम इंद्रदेव। कहे लगे, मेनका, ते देवलोक के अप्सरा, अब इहां मृत्यु लोक में आके विवाह कर ले, अब विवाह करके कन्या पैदा कर डारे। अब विश्वामित्र तपस्या में चल दिस, ते का करबे, चल देवलोक। कथे, अच्छा करे प्रभु, आ गे ते, ये कन्या ले ले। हाँ, हाँ, ये कन्या नी जाय, केवल ते देवलोक जा सकथस, ये कन्या पैदा हे, ते नी जा सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे गा, कइसे गोठियाथस महाराज? अभी ये कन्या ल मैं पैदा करे हों, एकर पिता तपस्या में चल दिस, अब मोला ते देवलोक लेगहूं कथस, त ये कन्या कइसे करही? कहे लगे, कन्या का डर नहीं हे देवलोक जाय के, ये मृत्यु लोक के नीचे निवास करही। अब भगवान जनम दे हे तो ओकर पालन पोषण वो करही। हाँ, टाप ले बांह ल धरिस अउ मेनका लेगे लगे देवलोक गा। महतारी देवलोक चल दिस, पिता हा तपस्या में चल दिस, ओ लइका कन्या पैदा होय हे ते रोए लग गे गा। तब जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा म पर गे फोरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा म पर गे फोरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा म अरजी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइये मोर, अरजी सुन ले दाई मोर। पावत हों दुख भारी, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। महतारी वो देवलोक चल दिस। हाँ, पिताजी तपस्या में चल दिस, वो लइका जनम ले हे ते जंगल में परे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाघ भालू खा दिही, सांप डेड़ू चाब दिही, उते लइका पैदा, कन्या पैदा ले हे, ते खेले लग गे गा, कहे। अउ धूप परिस ना, तब तो लइका रोए लग गे, महतारी के दूध बिना कइसे रहे लइका? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महतारी देवलोक चल दिस, अप्सरा हे, इंद्र देवता लेग गे, है नी? विश्वामित्र तपस्या करे बर चल दिस, होते साठ लइका अनाथ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या रोए लग गे, आवाज करत हे, तब उही कर एक ठन बाज रहय, बाज, शकुन नाम के बाज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाज मांसाहारी, हाँ, वो बाज उड़त उड़त आत आत वो लइका ल देख डारिस। अब बाज के अब्बड़ तीव्र नजर रथे, कहाँ उड़त रही, वो नानचन मुसवा निकलही, तेला देख डारथे, उहाँ ल उतर जही ओकर बर। कइसे? लइका खेलत रहय, तेला बाज देख डारिस गा। हाँ, विशाल बाज, शकुन नाम के बाज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।